प्रोग्राम जवाबु खपे सां गॾु मां आहियां इम्तियाज़ मीर اج जहिड़े तरीक़े सां क़ाइदत मोहम्मद अली जनाह जो जनमु ॾींहुं आहे ऐं अॼु योम पैदाइश आहे अज़ीम लीडर हिन ख़िते जो जंहिं अहिड़ी वॾी स्ट्रगल सां ऐं पुरमन स्ट्रगल सां हिन मुल्क खे जेको आहे आज़ादु करायो नाइंटीन फोटी सेवन खे जॾहिं बि असां यादि कंदाऊं त मोहम्मद अली जनाह साहब खे उनजो क्रेडिट वञे थो हिस्ट्री में تمام घटि ई अहिड़ियूं शख़्सियतूं आहिनि जंहिं एॾो वॾो नालो ठाहियो ऐं रियासतूं ठाहियूं उन में क़ाइदा मोहम्मद अली जना हिकु आहे हुननि मां सियासी جدوجہد پرمن पुरमन जदो जहद ऐं उनसां गॾु कानूनदान हुया पाण शयुनि खे सम्झनि पिया ख़िते खे सम्झनि पिया इंटरनेशनल पॉलिटिक्स खे सम्झनि पिया हालात हालात जी नफ़्स ते उन्हनि जो वॾो गहरी नज़र हुई अॼु असां मुल्क में आहियूं ऐं खुश नसीब क़ौम आहियूं जो असांखे हिकिड़ो पंहिंजो वतनु आहे मुल्क आहे धरती आहे उन्हनि मुल्क़नि खां पुछो उन्हनि रियासतुनि खां पुछो जंहिंखे मुल्क न आहिनि हालात ख़राबु आहिनि इन जो सॼो क्रेडिट क़ायदि मोहम्मद अली जनाज़ साहिब जो वञे थो ऐं उनखां डिसंबर शहीद राणी शहीद मोहतरमा बेनज़ीर भुटो हिन ख़िते जी तमामु लीडर हुई जंहिं जमूरियत लाइ आइन जे पार्लियामेंट जे लाइ आवाम जे अंदरु रही करे जॾहिं हुनखे इहो बि हुयो ख़बर त मुंहिंजी ज़िंदगी ख़तरे में आहे पोइ बि हिन मुल्क जे लाइ आई अॼु जमूरियत जेकॾहिं आहे कंटिन्यू जमूरियत आहे मुल्क जे अंदरि त उनजो क्रेडिट शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुटो साहिब ॾे वञे थो